नमस्कार, मैं चंदन कुमार और आप देख रहे हैं अपना पसंदीदा चैनल अंगवाणी। ये अंग महाजनपद के लोगों के लिए बड़ी खुशखबरी है। एक बहुत बड़ी खबर तो नहीं, लेकिन एक खुशखबरी तो है ही, जिसको सुनकर आप खुश तो हो ही सकते हैं। राज्य सरकार ने यानी बिहार सरकार ने बिहार की 5 भाषाओं के महोत्सव को राज्य सरकार का जो सांस्कृतिक कैलेंडर है उसमें शामिल किया और उसमें से अंगिका को स्थान मिल गया। तो ये अंगिका प्रेमियों के लिए, अंगिका बोलने वालों के लिए, अंगिका में लिख बात करने वालों के लिए बहुत बड़ी खबर है। और जो 5 अन्य भाषा है वो मगही, बज्जिका, मैथिली, भोजपुरी और उसके साथ अब जो है अंगिका भी जुड़ गया। यानी कि भाषाओं के नाम पर जो है आपको भाषाई महोत्सव आयोजन किए जाएंगे, जैसे अंगिका महोत्सव। तो इस पर हम चर्चा करते हैं। हमारे साथ अंगिका प्रेमी, अंगिका के लिए जो लिखते पढ़ते हैं, आगे उसके प्रचार प्रसार में भी दिन रात लगे रहते हैं, सुधीर कुमार प्रोग्रामर जी, वो पहले भी अंगवाणी पर आ चुके हैं। आज फिर हमने इनको बुलाया, आमंत्रित कि आखिर सरकार के इस कदम को वो कैसे देखते हैं। सुधीर जी, बहुत स्वागत है। जी जी, धन्यवाद। निश्चित रूप से अंगिका के लिए ये खुशखबरी है हमरा के लिए जी। अच्छा, खुशखबरी है तो वह के लिए अपने से चर्चा करे कि अंगिका प्रेमी के लिए तो बहुत बड़ा बात नहीं, लेकिन अच्छा बात तो है, खुश होए वाला बात है। तो केना देखे छी अंगिका खबर? हाँ, निश्चित रूप से ये बहुत खुशी नहीं रहा, लेकिन ये खुशी के बात है। देखिए छै कि एकरा से पहले भी सरकार अंग महोत्सव करे रहे और वो अंग महोत्सव का बंद करी दिलके। तो जखनी करे रहे तखनी अंगिका भाषा भाषी बोले वाला सब के भीड़ हो रहे, देखे रहे, अपना संस्कृति के बात करे रहे। जब बंद भए गेलै ना तो अंग महोत्सव सरकार के? हाँ, सरकारी स्तर पर जे भागलपुर में होए रहे। अच्छा अच्छा जी। ओकरा बाद बंद भए गेलै तो ढेर दिन तक बंद भए गेलै। जब हमें दिल्ली के कार्यक्रम में गेलिए आ वहां से लौटे लगलिए तो डॉक्टर शिवनारायण कहलकै कि आप अपने से कहने ने अंगिका महोत्सव एक आध गो करै छियै, साहित्यकार के की दिक्कत छै, तनिका कमे खर्चा बर्चा करी के करी लेबै, लेकिन अंग महोत्सव नहीं, अंगिका महोत्सव करो। तो डॉक्टर शिवनारायण बाबू के बात से प्रेरित होय करी के हमे सोचलिए कि ठीक छै, ई होइके चाहिए। एकरो बैठक जे छै भागलपुर में ई जे मेडिकल एसोसिएशन छै ओकरो बगल में एक नाट्य क्लब छै, भुला रहल छै ओकरा नाम, तो वहाँ जे छै एक बैठक रखलिए। ओकरा में अंग महाजनपद के जे प्रबुद्ध लोग छै ओकरा लगे ई प्रस्ताव देलिए कि अंगिका महोत्सव करै लए चाहै छियै और उ कार्यक्रम में जितना भी हम साहित्यकार के बोलेबै ने उ सबका खिचड़ी खिलेबै, खिचड़ी खिलेबै। अच्छा। हाँ, खिचड़ी खिलेबै, खिलेबै जरूर, लेकिन हमें खिचड़ी खिलेबै। आरो पदाधिकारी जी खिचड़ी के की कोनो संबंध खिचड़ी के? नहीं नहीं, कोनो नहीं। मने ओते आर्थिक स्थिति हमरो अगर मजबूत नहीं है तो हमें ई कम से कम दिखाई दिए कि खिचड़ी पर भी महोत्सव हुआ पारे छो। अच्छा अच्छा अच्छा, हमरा लगे। हाँ, लेकिन लेकिन संबंध। अच्छा। हाँ हाँ, तो हम जे छै कहलिए, एकरा प्रस्ताव देलिए। अमरेंद्र बाबू सनी सब रहे, रंजन भैया रहे, तखनी शिव जी सनी रहबे करे। त ई जब हमरो प्रस्ताव देखलकै कहलकै छहुन तो बढ़िया, लेकिन अच्छा लगथौन की कहे खिचड़ी। हमे कहलिए हमे पैसा के बात अपने सनी से नहीं करै छियै ने। हाँ। हमरा जितना सुनी छै अपने सनी खाली समर्थन करिए कि हाँ कार्यक्रम में आना छै आरो एकरा सफल बनाना छै। हाँ, खाए पिए के रोज छोड़ दिया, हमरा जे छै हम पहले कहि देलिए कि खिचड़ी। हाँ। तो कहलकै कि नहीं नहीं, एते जब एते करै छौ तो हमरो ने कुछ शेयर रहते ओकरा में। अच्छा। अब बताइए कि ओकरा में जब लोग चंदा देना शुरू करलकै ना, हाँ, तो 2-3 लाख भए गेलै। अच्छा। और 2019 में 2019 में फरवरी महीना में अंगिका महोत्सव करो आयोजन होले भागलपुर के एकदम हार्ट ऑफ टाउन में। बस जहाँ के होम्योपैथिक के दुकान ज्यादा छै जोन रोड में, कोतवाली रोड में, वहीं एक धर्मशाला छै और दुर्गा मंदिर छै, ओकरे सामने में बहुत विशाल आयोजन भए गेलै। आ 2 दिवसीय कार्यक्रम होलै। हाँ, तो वो कार्यक्रम जब भेलै तऽ कई एक प्रस्ताव वगैरह भी लेलो गेलै, आरो भले ही हम अपने इम्प्लीमेंट नहीं करा पारलियै ओ प्रस्ताव करो। ओकर बाद फेरो हमरा जे छै चंदा दै वाला करो कमी नहीं होलै। 2020 के फरवरी में फेरो लगले 1 फरवरी 2020 के फेरो कार्यक्रम होलै वृंदावन में। डॉक्टर एन.के. यादव जे छै वो हॉल अपनो देलकै वृंदावन, जे कि तिलका मांझी से थोड़ा सा हवाई अड्डा और तिलका मांझी के बीच में छै, तो वहाँ ये कार्यक्रम होलै। ओकर बाद चूँकि कते चंदा देते लोग थकी गेलै, लेकिन इधर जे छै आरो हमर सनी डीएम के आरो कार्यक्रम जब भी हो रहे ने तो कहते रह रही है कि भाई अंगिको साहित्यकार के जोड़ो, अंगिका के कार्यक्रम कभी जोड़ो, तो कभी जोड़े रहे कभी छोड़े रहे। अभी एक नया पदाधिकारी अयलो छै, जिला खेल संस्कृति एवं कला मंत्री या युवा अथी पदाधिकारी, ओकरो नाम छै अंकित रंजन जी। तो अंकित रंजन जी जे बिहार लोक सेवा आयोग से प्रथम नियुक्ति ओकरो होले भागलपुर में, इधरे 4-5 महीना होइ छै हुनी अयले। तो ओकरा जीवन एक कार्यक्रम अयले युवा महोत्सव करे के, उत्सव करे के, तो वो बैठक में डीएम साहब का कहलकै कि कार्यक्रम तो होबे करता है सब दिन और इस बार भी होगा, हम सोचते हैं कि इसका संचालन कम से कम अंगिका में हो। ये प्रस्ताव दिल, हाँ संचालन, तो संचालन के भार डॉक्टर विजय कुमार मिश्र जे बड़ी उद्घोषक के आकाशवाणी भागलपुर के, उनका मिलले आरो हमरो से के आमंत्रित कर लके और गेलिए टाउन हॉल में बड़ा कार्यक्रम रहे। तो वहीं अंकित रंजन जी कहलके कि हम कुछ अंगिका के लिए बड़ा करना चाहते हैं, अब देखते हैं सरकार को लिख के क्या होता है, आप लोग का सहयोग होगा तो जरूर हो जाएगा। कल उनको फोन अले 1-1:30 बजे अंकित रंजन जी के कि आपको बधाई। हम कौन कौन खुशी में, कल के कि आप हम लोग जो मांग किए थे सरकार से उसको मान लिया गया, बिहार सरकार ने अपने कैलेंडर में अन्य भाषाओं के साथ अंगिका को भी महोत्सव कराने की स्वीकृति और सहमति दे दी। तो हमें कहलिए कि हे अभी तो एकदम आवा हमरा की कह जौन, हमरा तो देह कपकपी हुए लगल ई खबर सुनी के कि इतना दिन से जे हमर अथी हो रही है, आइ तोरो कृपा से अंकित रंजन जी लिखल के और ओकरो सहमति मिली गेलै। एकरो मतलब कि जिला से प्रस्ताव जाए नहीं रहे, तो हिनको प्रस्ताव पर सहमति मिली गेलै आरो अब योजना बनते निश्चित रूप से कुछ बड़ा कार्यक्रम होते आरो एकरा से होते कि उत्साह वर्धन होते अंगिका साहित्यकार में, अंगिका से जुड़लो छै कला प्रेमी मंजूषा करो जे अथी करे छै, जे लोक गाथा लोक कथा नाटक के जे रचना वो कहाँ प्रस्तुत होते। ये कम से कम बड़ो मंच पर सरकारी पदाधिकारी के बीच एकरो ई कार्यक्रम करो ई प्रस्तुति होते, ये हमरा लेल सुखद छै। आरो हम धन्यवाद दै छियै बिहार सरकार का भी आरो कला संस्कृति मंत्रालय का भी कि जौना कि ई अंगिका के इतना मान सम्मान दिलके। आरो हमरा उनके तो लड़ाई छै कि अंगिका का 8वीं अनुसूची में शामिल होते, तब तनका थोड़ा बहुत जे अंश छै पैसा कौड़ी जे थोड़ा बहुत आबै छै तब ने लोग उत्साहित होते। अखनी सब अपनो दम पर हजारों हजार किताब छापी के लोग जे छै बैठलो छै, लेकिन कोई सुनै वाला नहीं। जे बड़ो बड़ो लोग छै ऊंचा पद पर बैठलो छै, ऊंचे प्रकोष्ठ के लोग छै, तो ओकरो वो हमरो बात के दाबी दै छै, लगै छै कि ई सब दरखास्त कोई दरखास्त है, हटाओ नहीं चलतो हटाओ। लेकिन अंगिका के साथ जब अंकित रंजन जी कहलकै कि घबराबे के बात नहीं छै, जब मातृ जुड़लो छै एकरा में ने तो my कभी थोड़े बेगाना होइ छै, my आइ न कल जुगाड़ करिए देते। तो हुनका इतना जे छै हमरा हिनकरो मनोबल के बढ़ेलकै कि जब अंगिका हमरो मातृभाषा छिकै, हमरो my छिकै, तऽ एकरा कोई अपमान नहीं करा पारे छो, एक न एक दिन की सफल होते। तो हम तो उनका बधाई और धन्यवाद दै छियै कि उनी जे छै अपनो ई पहला कदम अंगिका के करलकै, अंग महाजनपद के ई सम्मान दिलकै, उनका बहुत बहुत धन्यवाद और बिहार सरकार का भी धन्यवाद। जी जी, आपने बिल्कुल सही कहलिए। और जना के मैं पहले कहलिए कि बहुत बड़ा बात तो नहीं है, लेकिन तैयो खुश होए के बात है और एक बढ़िया आरू आगू बढ़े वाला कदम है अंगिका प्रेमी के लिए, अंगिका भाषा के लिए, जे चिंतित रहे छै, जे सोचे छै, जे ओकरा प्रचार प्रसार ला दिन रात लगले छै, उनका लेली ई बहुत बड़ा बात छै। आरू हमरो सब ले चूंकि अंगिका अपना भाषा के त मिठा भाषा के एकरा प्रचार जी जी प्रसार होए के चाही। वह ले अपने जे अधिकारी के नाम ले लिया अंकित रंजन जी के, उनके प्रयास के लिए भी हमहूँ सब यहाँ से उनका बधाई दै छियै, शुभकामना दै छियै। उन्हें आरो काम खूब करे ताकि भागलपुर या उस पूरा अंग के इलाके में उनका जे छै लोग याद करे एक एहनो अधिकारी अंगिका के विकास के लिए। तो यही शुभकामना के साथ और अंगिका के खूब विकास हुआ ई कामना के साथ ई चर्चा के विराम दै छियै। आरो अपने सब सब्सक्राइबर से जे जे देखे छियै अपने कम फेरू से मतलब अनुरोध करबै, रिक्वेस्ट करबै कि चैनल के सब्सक्राइब जरूर करिए, केना कि अपने के सब्सक्राइब करला से ही हमरा सबके मनोबल बढ़े छै, सपोर्ट मिले छै। ओकरा सब्सक्राइब करिए। हर अंगवासी, हर अंग अंगिका बोले वाला के यहाँ चैनल के लिंक भेजिए ताकि चैनल के जाने आरो हमहूँ सुनी अपनो माध्यम से जितना प्रचार प्रसार में सपोर्ट हुआ पा रहा है वो करे पारिए आरो संभव हाँ, हुए। जरूर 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 जरूर। हमे तऽ भाई अपील करबै, हमरो जितना भी भाई बहिन छै अंग महाजनपद के रह, हमे सबसे कहबै कि है अंगवाणी नाम के चैनल जे ही करलकै। अब देखो देश दुनिया के खबर ही नहीं चलैत छै, हैं पेंशन हुआ कि वेतन वृद्धि हुआ कि जे हुआ सब खबर ही नहीं करे छै। और वो अंगिका के लिए ही नहीं समर्पित रहे छै। जखनी हिनका लगे छै कि अंगिका के बात आवे हिनी लोकी लै छै। आइ भी अखबार में देखलकै तऽ हमरा बोलाय के है बात पूछी रहल छै, तऽ एकरा निश्चित रूप से प्रोत्साहन करे के जरूरत छै। आर अपना जानि लिए कि है जे छै हिनको ई चंदन जी अंगिका के लिए अर्पित आरो समर्पित छै। आर अपने से भी निश्चित रूप से ई चैनल के अंगवाणी के अपनो प्यार आरो स्नेह दिए। बहुत बहुत धन्यवाद। और सुधीर जी अब इतना बात के लिए एगो बात बता जी, ई अंगवाणी जे नाम रखलिए एकरा फायदा की होइ छै? आबे जब हम दिल्ली या कोनो जगह पर जाय छियै नाम बतबै छियै कि हम अंगवाणी से, तो लोग पूछे छै कि अंगवाणी क्या नाम क्यों रखे हैं आप? तो यह बहाना जे छै अंगवाणी भागलपुर तक रहे, मुंगेर तक रहे, आब देश दुनिया हम ओकरा पूरा कहानी बतबै छियै कि अंगराज कर्ण अंगिका वहां बोली जाती है। तो यह हिसाब से एक तरह से पूरे देश में भी ओकरा प्रचार हो रहल छै। तो ये लगी तो ठीक है, इस चर्चा के विराम दै छियै आरो एने चैनल का लाइक शेयर सब्सक्राइब करी के बढ़ते रहिए। धन्यवाद, धन्यवाद सुधीर जी, शुक्रिया, धन्यवाद, धन्यवाद। और अगर आपको अच्छा लगा तो एक बार और आपको मैं कहना चाहूँगा कि आप इसको प्लीज सब्सक्राइब और शेयर करते रहें ताकि हमारा भी मनोबल और सपोर्ट बना रहे।